ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय शिक्षा मंत्रालय ह 5 सितंबर ले 17 सितंबर तक वर्चुअल माध्यम ले शिक्षक पर्व मनाही। प्रदेश म 12वीं कक्षा तक के सब्बो स्कूल म पढ़ई तुंहर दुआर के दूसरा चरण शुरू करे जाही। अउ प्रधानमंत्री मातृ वंदना योजना के तहत छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला ला उल्लेखनीय उपलब्धि बर पहिली स्थान मिले हे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जावत हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ले कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771-2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय शिक्षा मंत्रालय ह 5 सितंबर ले 17 सितंबर तक वर्चुअल माध्यम ले शिक्षक पर्व मनाही। मंत्रालय के स्कूली शिक्षा अउ साक्षरता विभाग के अपर सचिव संतोष कुमार सारंगी ह काली नई दिल्ली म पत्रकार मन ल बतइन कि शिक्षक मन के योगदान ल सम्मानित करे बर अउ राष्ट्रीय शिक्षा नीति ल आगू बढ़ाए बर मंत्रालय ह ए बछर घलो शिक्षक पर्व मनाए के फैसला ले हावय। मंत्रालय म संयुक्त सचिव आर.सी. मीणा ह बतइन कि राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह शिक्षक दिवस के मौका म वर्चुअल माध्यम ले 44 झन शिक्षक मन ल पुरस्कार दिहीं। ओमन बतइन कि ए कार्यक्रम के दौरान हर एक पुरस्कार विजेता ऊपर एक ठन वृत्त चित्र घलो देखाए जाही। प्रदेश म 12वीं कक्षा तक के सबो स्कूल म पढ़ई तुंहर दुआर के दूसरा चरण शुरू करे जाही। एखर माध्यम ले कोरोना संक्रमण के सेती होए पढ़ई के नुकसान ला कम करे के प्रयास करे जाही। एमा लइका मन ला प्राथमिक स्तर म पढ़ना लिखना अउ गणित म घलो होशियार बनाए ऊपर जोर दे जाही। उहें, मिडिल स्कूल, हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी म हिंदी अउ अंग्रेजी म पठन कौशल, सृजनात्मक लेखन कौशल, गणित म दक्षता बढ़ाना, विज्ञान म प्रयोग के प्रदर्शन अउ सामाजिक अध्ययन म आने-आने प्रोजेक्ट कार्य कराए जाही। ए कार्यक्रम ला शिक्षा अधिकारी मन के माध्यम ले चलाए जाही। प्रदेश म अल्प वर्षा अउ खंड वर्षा के सेती सूखा के स्थिति बनत हे। एला देखत आपदा प्रबंधन विभाग ह सबो तहसील ले क्षेत्रफल के मुताबिक फसल के बुआई के बारे म 31 अगस्त तक के स्थिति के जानकारी दे के निर्देश राजस्व विभाग के अधिकारी मन ला दीन हे। एमा मैनुअल 2016 के संकेतक, वर्षा रिमोट सेंसिंग, फसल बोनी, भूमि के नमी अउ हाइड्रोलॉजिकल के आधार म सूखा घोषित करे जाही। प्रधानमंत्री मातृ वंदना योजना के तहत छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला ला उल्लेखनीय उपलब्धि बर पहिली स्थान मिले हे। बछर 2020-21 म जिला ला आने-आने योजना म 4323 हितग्राही मन ला लाभान्वित करे के लक्ष्य दे गे रिहिस, जेखर विरुद्ध जिला म 5200 ले जादा हितग्राही मन ला आने-आने योजना के फायदा देवाए गिस। ए योजना म जिला म 19,800 ले जादा हितग्राही मन के सॉफ्टवेयर म ऑनलाइन प्रविष्टि करे जा चुके हे। संगे संग कुल 7 करोड़ 34 लाख रुपया के राशि के भुगतान घलो पोर्टल के माध्यम ले करे जा चुके हे। छत्तीसगढ़ म वैश्विक निवेश ला बढ़ावा देबर नवा रायपुर म ग्लोबल इन्वेस्टर्स मीट 2022 इन्वेस्टगढ़ छत्तीसगढ़ के आयोजन 27 जनवरी ले 1 फरवरी 2022 तक करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर म एखर उद्घाटन के औपचारिक घोषणा करिन। ये इन्वेस्टर मीट के मेजबानी अंतर्राष्ट्रीय स्तर के consultancy firm messrs एडुविजन India private limited, brand name वीएक्सपो India डहार ले करे जाही। ए मौका म मुख्यमंत्री ह इन्वेस्टगढ़ छत्तीसगढ़ के प्रतीक चिन्ह अउ वेबसाइट ला घलो लॉन्च करिन। कार्यक्रम म श्री बघेल ह किहिन कि छत्तीसगढ़ म औद्योगिक विकास अउ पूंजी निवेश के अपार संभावना हवय। ओमन किहिन कि ग्लोबल इन्वेस्टर्स मीट के दौरान राज्य सरकार डहार ले स्थानीय कंपनी अउ उद्योग मन बर गो ग्लोबल के पहल करे जाही, जेखर ले स्थानीय उद्योगपति मन ह घलो वैश्विक स्तर म अपन व्यवसाय ला फैला सकंय। कार्यक्रम के दौरान राज्य सरकार अउ वीएक्सपो इंडिया के बीच एमओयू म हस्ताक्षर घलो करे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म 6 सितंबर ले फिजिकल रूप म सुनवाई होही। ए संबंध म रजिस्ट्रार जनरल दीपक तिवारी ह आदेश जारी करिन हे, जेखर मुताबिक अदालत परिसर म अवइया हरेक मनखे ल सोशल डिस्टेंसिंग अउ कोरोना प्रोटोकॉल के पालन करना होही। ए नियम पक्षकार अउ अधिवक्ता मन ऊपर घलो लागू होही। अदालत म उही वकील मन ह आ सकही, जउन मन ह पहिली ले सूचीबद्ध हें अउ दस्तावेज दाखिल करना चाहत हें। पक्षकार के अधिवक्ता मन ह मामला के सुनवाई वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले घलो करवा सकही। राष्ट्रीय पोषण माह के तहत प्रदेश म कुपोषण अउ एनीमिया के दर म कमी लाय के उद्देश्य ले जागरूकता कार्यक्रम चलाए जावत हे। इही कड़ी म खाद्य मंत्री अमरजीत भगत ह राजनांदगांव जिला के पानाबरस मोहला ले मुख्यमंत्री सुपोषण अभियान अउ समुदाय आधारित सुपोषण प्रबंध कार्यक्रम म अतिरिक्त आहार वितरण के वर्चुअल शुरुआत करिन। एमा कुपोषित लइका अउ माईलोगिन मन ला चीन के ओमन ला दवई अउ पौष्टिक भोजन देवाए जावत हे। उहें, प्रदेश म शहर ले दुरिहा के अंचल तक पोषण रथ भेजे जावत हे। एमा गंभीर कुपोषित लइका अउ गर्भवती माईलोगिन मन ला सुपोषण किट दे जावत हे। संगे संग आने-आने जिला म कुपोषण मुक्ति बर आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन डहार ले पोषण रैली घलो निकाले जावत हे। देश के आजादी के 75 बछर पूरा होए के मौका म आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहार ले प्रश्नोत्तरी कार्यक्रम शुरू करे गे हे। एमा छत्तीसगढ़ी बुलेटिन सुनइया मन बर आज के सवाल हे, छत्तीसगढ़ अंचल म महात्मा गांधी ह पहिली घांव कोन बछर म पधारे रिहिन? सवाल ला एक घांव फेर दोहरावत हन, छत्तीसगढ़ अंचल म महात्मा गांधी ह पहिली घांव कोन बछर म पधारे रिहिन? श्रोता मन ह अपन जवाब ईमेल आईडी raipursawal@gmail.com म या फोन नंबर 9424208182, नंबर ला बतावत हन, 9424208182 म एसएमएस ले भेज सकत हें। आप अपन जवाब के संग अपन नांव, पता अउ फोन नंबर घलो जरूर भेजव, जेखर ले विजेता बने म आप मन ले संपर्क करे जा सकय। जउन श्रोता के सही जुवाब सबले पहिली मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नांव के घोषणा काली के छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग जितइया प्रतिभागी ला प्रादेशिक समाचार एकांश डहार ले ई-प्रमाण पत्र घलो दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोरोना संक्रमण ले दिवंगत होए 11 झन पत्रकार मन के परिवार वाला मन ला आज पत्रकार कल्याण कोष ले सहायता राशि के चेक दिन। रईपुर के मुख्यमंत्री निवास कार्यालय म राखे गे कार्यक्रम म श्री बघेल ह किहिन कि राज्य सरकार मीडिया के साथी मन के हर सुख दुख म साथ दिही। उंखर परेशानी ला कमती करे बर सरलग प्रयास करे जावत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के पत्रकारिता के इतिहास म कोरोना काल के पत्रकारिता अवइया पीढ़ी बर हमेशा उदाहरण बनही। ओमन प्रदेश म जल्दीच पत्रकार सुरक्षा कानून लागू करे के बात घलो किहिन। कार्यक्रम म पत्रकार कल्याण कोष ले 53 मीडिया कर्मी अउ उंखर परिवार वाला मन ला 1 करोड़ 15 लाख रुपया के राशि जारी करे गिस। एमा कोरोना ले दिवंगत होए 18 झन पत्रकार मन शामिल हें। प्रदेश म 6 सितंबर के बाद बने वर्षा होए के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा ह तटीय आंध्र प्रदेश अउ ओखर तीर तखार म मौजूद हे, जेखर प्रभाव ले अवइया 24 घंटा म दक्षिण बस्तर के एक दू जगह म भारी वर्षा होए के संभावना हे। उहें, प्रदेश म कोनो-कोनो जगह म हल्का ले मध्यम वर्षा अउ गरज चमक के संग छींटा पड़े के आसार हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय शिक्षा मंत्रालय ह 5 सितंबर ले 17 सितंबर तक वर्चुअल माध्यम ले शिक्षक पर्व मनाही। प्रदेश म 12वीं कक्षा तक के सब्बो स्कूल म पढ़ई तुंहर दुआर के दूसरा चरण शुरू करे जाही। अउ प्रधानमंत्री मातृ वंदना योजना के तहत छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला ला उल्लेखनीय उपलब्धि बर पहिली स्थान मिले हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार इहें सिरावत हे। जय जोहार।